जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ रायपुर हर लगातार अपराध के गढ़ बन गे हे। अपराध के जेन ग्राफ हे, तेन लगातार बाढ़त हे, नीचे ले ऊपर के ओर भागत हे। अउ रायपुर के जब हमन बात करन, त पूरा प्रदेश के जेन 3000 ले ज्यादा पुलिस वाला मन जहां पर रहिथे, जहां पर पुलिस वाला मन के क्वार्टर बने हे, तेकरे जस्ट बाजू में एक लड़की ला मार के फेंक दे गे हे, ओकर मर्डर कर दे गे हे। आज के घटना हरे एहा। पुलिस वाला मन एमा छानबीन करत हे। पहिली पुलिस वाला मन ला सूचना नइ मिले रिहिस हे। आसपास के मन जब सूचित करिन हे, तब पुलिस ह आगे छानबीन करत हे। आप मन सोच सकत हो कि अतना पुलिस बल बाजू म रहते हुए भी जब अतना बड़े घटना ला लोगन मन, अपराधी मन अंजाम दे सकत हे, त आम जगह के तो बाते अलग हे। संगवारी हो, जो लड़की हे, तेन ह रायपुर के रहने वाली हे, गरीब परिवार से हे। अब सोचना ये हे कि पुलिस ह का एमे ध्यान दिही कि चुप्पे मिटका दिही। सर, कैसे हे, थोड़ा सा मामला के जानकारी देते हो। थाना राजेंद्र नगर अंतर्गत एक किशोर वय बालिका का शव मिला है। प्रथम दृष्टया हत्या की आशंका के आधार पर हम जांच कर रहे हैं और फॉरेंसिक की टीम, डॉग स्क्वाड और अपनी जो टेक्निकल टीम है, वो सब यहाँ पर उपस्थित है और जो भी संभावित कारण बनते हैं और बाकी अन्य तथ्यों के आधार पर हम इसको जांच कर रहे हैं। मृतका की पहचान हो चुकी है और बाकी पंचनामा पश्चात अग्रिम कार्रवाई की जाएगी। सर, आपका पता कब चली? आज पता चला। जी। परसों के दिन से निकली थी घर से। का नाम हे, का करत रहिस? वंदना बाग। का करत रहिस? पढ़ाई छोड़ दी थी, 9वीं क्लास पढ़ के पढ़ाई छोड़ दी। वो शाम को फोन आया और चली गई वो 7 बजे, नहीं बताई। कल नहीं, हो गया, 2 दिन हो गया, ये तीसरा दिन है आज। जो खत्म हुई है वो कौन है आपकी? मेरी बेटी है। तो कब, कैसे गायब हुई, क्या नाम है, कैसे वो सहेली लोग के फोन आता था और चली जाती थी। काम कहाँ करती थी? वो कहीं, जैसे पार्टी वार्टी का काम होता था ना, हाँ। तो लड़की लोग के साथ जाती थी वो। किसी से दुश्मनी थी उनकी? हाँ, थी ना, एक बार उसके एक लड़की से लड़ाई झगड़ा हुआ था, उसको रिपोर्ट भी लिखाई थी मैं थाना में। सिविल लाइन क्राइम ब्रांच में लिखाई थी। उसका फोन छीन लिए थे, उसको धमकी दिए थे कि मारने का। तो आपसे फोन में बातचीत हो रही थी अभी? हाँ? आपसे बातचीत हो रही थी फोन में? नहीं, फोन में बातचीत नहीं हुआ उसका। चाकूपुर ये बन गे हे, रायपुर तो नहीं कहि सकन। लगातार अइसन घटना हमन ला देखे अउ सुने बर मिलत रहिथे। आए दिन ये घटना हमन ला देखे बर मिलत रहिथे। अउ इतना ज्यादा आप देख सकत हो कैसे बाहर जगह में एक लड़की, जवान लड़की के ऐसे मौत होना बहुत ही सवाल हे। आप मन का कहिथो, ऐसे लगातार रायपुर में देखे बर मिलत हे, ऐसे शायद पेपर में एक भी दिन नहीं होही कि अइसन घटना हमन ला देखे अउ सुने बर नहीं मिले।